صدق الله مولانا العلي العظيم إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل وسلم وبارك على نبينا محمد وعلى آله وأصحابه أجمعين. मुसलमान भाइरो, अॼु आचर जो ॾींहुं 5 अप्रैल जेको असांजे दरबार फज़लाबाद शरीफ मातली में माहवार प्रोग्राम थींदड़ हुयो, वक़्त जे हालात जे पेश नज़र अॼु उनखे हिन ई अंदाज़ में मल्हाए रहिया आहियूं जीअं तव्हां ॾिसी रहिया आहियो। अल्लाह जे दर ते दुआ आहे त ही जेका कोरोना जी वायरस असांजे प्यारे वतन पाकिस्तान ऐं पूरी दुनिया जे मथां ही जेका मुसीबत आया, अल्लाह ताला जल्ल शानो इनखे दफ़ा फरमाए। अल्लाह ताला पूरे आलम इस्लाम जे मथां पंहिंजी बाझ फरमाए, पूरी बशरियत जे मथां, इंसान ज़ात जे मथां जेका ही तकलीफ़ आयल आहे, अल्लाह तबारक व ताला पंहिंजे फज़ल ऐं करम सां पंहिंजे हबीब जे सदके इहा मुश्किल माफ़ फरमाए। क़ुरान मजीद में अल्लाह तबारक व ताला जल्ल शानो फरमायो, वमा असाबकुम मिन मुसीबतिन फबिमा कसबत ऐदीकुम, ऐं तव्हांखे जेका बि मुसीबत पहुचे थी इहा तव्हांजे हथनि जी कमाई आहे, तव्हांजे अमलनि जी शामत आहे, तव्हांजे किरदार, तव्हांजे फिरकार ऐं तव्हांजे बदअमलियुनि जे करे मुसीबत तव्हांजे मथां अचे थी। वयाफ़ू अन कसीर, ऐं अल्लाह ताला जल्ल शानो जो इहो फज़ुल आहे जो घणनि गुनाहनि खे त उहो माफ़ फरमाए छॾे थो। ॿी जाइ ते क़ुरान मजीद में रब्बुल आलमीन जल्ल शानो फरमायो, ज़हर अल फ़सादु फ़िल बर्र वल बहर बिमा कसबत ऐदिन नास, खुशकी में ऐं समुंडनि में बिगाड़ पैदा थी वियो, दुनिया जो निज़ाम दरहम बरहम थी वियो, दुनिया जे मामलात में हर मामिलो उलट पुलट थी वियो। छाजे करे? सबब कहिड़ो आहे? बिमा कसबत ऐदिन नास, हिन जे करे जो इहा माण्हुनि जे हथनि जी कमाई आहे, माण्हुनि जे अमलनि जी शामत आहे। छाजे लाइ? लियुज़ीक़हुम बअदल्लज़ी अमिलू, हिन जे लाइ जेकी उहे अमल कनि था उन्हनि मां कुझु बदअमलनि जो मज़ो उन्हनि खे चखाए। लअल्लहुम यरजिऊन, हिन जे लाइ त मन उहे अल्लाह जे दर ते मोटी पवनि। मुसीबतुनि जो अचणु, बीमारियुनि जो अचणु, तकलीफ़ुनि जो अचणु हिन जे लाइ हूंदो आहे त मन बाना अल्लाह जे दर ते मोटी पवनि, अल्लाह जे दर ते माफ़ी तलब थियनि, पंहिंजे गुनाहनि खां पिशेमान थी पवनि। ऐं रब्बुल आलमीन जल्ल शानो फरमाए त वलनुज़ीक़न्नहुम मिनल अज़ाबिल अदना दूनल अज़ाबिल अकबर लअल्लहुम यरजिऊन, असां ज़रूर आख़िरत जे वॾे अज़ाब खां अॻु वेझड़े यानी दुनियावी अज़ाब जो मज़ो बि चखाईंदासीं। बदअमलियुनि जे करे आख़िरत में हर कंहिंखे हिसाब किताब ॾियणो आहे, उहो अज़ाब अकबर, पर उन अज़ाब अकबर खां अॻु में रब्बुल आलमीन जल्ल शानो फरमाए थो, वलनुज़ीक़न्नहुम मिनल अज़ाबिल अदना दूनल अज़ाबिल अकबर, ने वॾे अज़ाब खां अॻु में नंढो अज़ाब असां दुनिया में बि चखाईंदा आहियूं। लअल्लहुम यरजिऊन, हिन जे लाइ त मन उहे नाफ़रमानी खां, बदअमली खां मोटी पवनि, अल्लाह जे दर ते तौबा ताइब थियनि। दोस्तान मोहतरम, हीअ तकलीफ़ जेका दुनिया में आई आहे इहा असांजे अमलनि जी शामत आहे। हिन जे लाइ त असीं पंहिंजे रब जे दर ते मोटी पऊं, अल्लाह जे दर ते माफ़ी तलब थियूं, पंहिंजे गुनाहनि खां पिशेमान थी करे रब जे दर ते माफ़ी वठंदासीं त अल्लाह करीम आहे, रब महिरबान आहे, ज़रूरु असांजे गुनाहनि खे बख़्शे माफ़ करे छॾींदो।
क़ुरान मजीद में अल्लाह तबारक व तआला जल्ल शानू हिकु ॻोठ जो मिसाल ॾिनो आहे। वदरबल्लाहु मसलन क़रियतन आमिनतन वदरबल्लाहु मसलन क़रियतन कानत आमिनतम मुतमइन्ना। अल्लाह ताला हिकु ॻोठ जो मिसाल ॾिनो आहे। उहो ॻोठ जेको अमुन वारो हुयो, इत्मीनान वारो हुयो। यअतीहा रिज़्क़ुहा रग़दम मिन कुल्लि मकान। उन ॻोठ वारनि खे रोज़ी रिज़्क़ अल्लाह ताला हर पासे ॾांहुं मनपसंदि रोज़ी ॾींदो हुयो। फ़कफ़रत बिअनउमिल्लाह, पोइ उन्हनि अल्लाह जे नेमतुनि जो इनकार कयो, नाशुक्री कई, अल्लाह जी बेफ़रमानी कई। फ़अज़ाक़हल्लाहु लिबासल जूइ वल ख़ौफ़, पोइ अल्लाह ताला जल्ल शान उन्हनि खे बुख जो ऐं ख़ौफ़ जो लिबास पहिरायो। उहो ॻोठ जेको अल्लाह जे नेमतुनि ते पलबा हुया उहे माण्हू, पर जॾहिं अल्लाह जी बेफ़रमानी कयूं त रब्बुल आलमीन जल्ल शानू उन खे ॿिनि क़िस्मनि जी तकलीफ़ में मुब्तला कयो। हिकिड़ो उन्हनि खे बुख ॾिनई, माशी तरह तंगी ॾिनई। ॿियो उन्हनि जे मथां ख़ौफ़ मुसलत कई। अल्लाह साईं जल्ल शानू शाल पनाह में रखे। अॼु जेकी असीं हालात ॾिसूं था, हीअ लॉकडाउन, हीअ ग़रीबनि जी बेरोज़गारी, बुख, अफ़लास ऐं ख़ौफ़ ऐं हिरास, माण्हू माण्हू खां डिॼे पियो, हथु कोई केरु केरु ख़ौफ़ बिमा कानू यसनऊन। इहो ख़ौफ़ ऐं बुख जो लिबास अल्लाह ताला उन्हनि खे इन जे करे पहिरायो, बिमा कानू यसनऊन, जेकी उहे अमल कंदा हुया, उन्हनि जे बदअमली जे करे, उन्हनि जे गुनाहनि जे करे, उन्हनि जे पिरकारनि किरदारनि ऐं बद अफ़आलियुनि जे करे अल्लाह ताला जल्ल शानू उन्हनि खे जेकी रोज़ी रिज़्क़ जी फरावानी बख़्शण। जॾहिं बानो अल्लाह जे दर ते मोटंदो आहे, रब्बुल आलमीन जल्ल शान उन जे हड़नि ई गुनाहनि खे बख़्शे माफ़ करे छॾींदो आहे। ऐं मुंहिंजा दोस्तो, रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो आहे त मोमिन बानो जॾहिं उन खे तकलीफ़ अचे, जॾहिं उन खे बीमारी अचे, मुसीबत अचे, दर्द अचे, त उहो पंहिंजे अल्लाह ॾे मुतवजह थींदो आहे, अल्लाह जे दर ते रुजू इलल्लाह कंदो आहे। अल्लाह ताला जल्ल शानू उन तकलीफ़ जे करे उन जे दर्जनि खे बुलंद करे छॾींदो आहे। यादि रखो, तकलीफ़ मञण वारनि ते बि ईंदी आहे, न मञण वारनि ते बि ईंदी आहे, फर्मा बरदारनि ते बि ईंदी आहे, बेफ़रमाननि ते बि ईंदी आहे, मुसलमाननि ते बि तकलीफ़ ईंदी आहे, काफ़रनि ते बि तकलीफ़ ईंदी आहे। अचण जो सबबु पंहिंजा बद अमल आहिनि, पर जॾहिं उहा तकलीफ़ मोमिन जे मथां ईंदी आहे त अल्लाह ताला उन जे गुनाहनि खे मेटे छॾींदो आहे, उन जे दर्जात खे बुलंद करे छॾींदो आहे। ऐं जेकॾहिं मुजरिम ॾोहारी ऐं काफ़र जे मथां उहा तकलीफ़ ईंदी आहे त उहो उन जे लाइ दुनिया जो बि अज़ाब हूंदो आहे ऐं आख़िरत जो बि अज़ाब हूंदो आहे। हिकु अजीब हदीस आहे, सही मुस्लिम में, सही इब्न हिब्बान में, कंजुल उम्माल में, हज़रत सुहेब रज़ी अल्लाह ताला अन्हु खां मरवी हदीस आहे। हबीबुन करीमन फरमायो त मोमिन बाने जो मामिलो ॾाढो अजीब आहे। उन जे मामले, हर मामले में भलाई आहे। इहा ॻाल्हि मोमिन खां सवाइ ॿिए कंहिं जे लाइ बि न आहे। सो कीअं? इन असाबत सर्रा अशकर, जेकॾहिं उन खे कुशादगी मिलंदी आहे त अल्लाह ताला जो शुक्र कंदो आहे, फ़कान ख़ैरन लहू, त इहा कुशादगी उन जे लाइ भलाई हूंदी आहे। वइन असाबत दर्रा सबर फ़कान ख़ैरन लहू, जेकॾहिं उन ते तंगी या तकलीफ़ या बीमारी या मुसीबत ईंदी आहे त उन जे मथां सब्र कंदो आहे, त इहो सब्र बि उन जे लाइ उन जे हक़ में बहितर आहे। यानी तकलीफ़ अचे तॾहिं बि उनखे अजुर ऐं सवाबु आहे। अगरि उन खे रंज पहुचे त बि भलाई आहे, जे राहत पहुचे तॾहिं बि मोमिन बाने जे लाइ भलाई आहे। ऐं मोमिन बाने जो ईमान इहो आहे, कुल युसीबना इल्ला मा कतबल्लाहु लना, कि मुंहिंजा हबीब तूं चओ त असांखे कुझु बि नथो पहुचे सवाइ उन जे जेको अल्लाह ताला चाहे। हुव मौलाना व अलल्लाहि फलियतवक्कलिल मुमिनून। अल्लाह असांजो मौला आहे, अल्लाह असांजो कारसाज़ आहे, अल्लाह असांजो मददगार आहे। ऐं मोमिननि जो ई कमु आहे पंहिंजे अल्लाह जे मथां भरोसो रखणु। जीअं तकलीफ़ अचे तीअं अल्लाह जे मथां वधीक भरोसो रखे, वधीक पंहिंजे रब ॾे मुतवजे थिए। ऐं मुमकिन आहे
इहा तकलीफ़, इहा बीमारी, इहा मुसीबत उन जे लाइ उन जे भलाई, उन जे दर्जात जे बुलंदी जो सबबु बणिजी वञे। अल्लाह तबारक व तआला जल्ल शान फरमायो आसान तकरहू शयन वहुव खैरुल लकुम। थी सघे थो तव्हां कंहिं ॻाल्हि खे बुरो सम्झंदा हुजो ऐं उहा तव्हांजे लाइ भली हुजे। आसान तुहिब्बू शयन वहुव शर्रुल लकुम। तव्हां कंहिं शइ खे प्यारो सम्झो था, भलो सम्झो था, तव्हांखे कहिड़ी ख़बर त उहा शइ तव्हांजे लाइ ख़राबु हुजे, उहा शइ तव्हां जंहिंखे ख़ैरु सम्झो आहे उहा तव्हांजे लाइ शर हुजे। वल्लाहु यअलम व अंतुम ला तअलमून। अल्लाह ॼाणे थो, तव्हां नथा ॼाणो। अल्लाह तबारक व तआला जल्ल शानू जे हर कम में हिकमतूं हूंदियूं आहिनि, हर कम में रब जा राज़ हूंदा आहिनि। उन जे लाइ असांखे पंहिंजे रब जे हर मामले ते साबिर ऐं शाकिर थी रहणो आहे ऐं अल्लाह ताला जल्ल शानू जे हुक्म जो फर्मा बरदार थी रहणो आहे। ऐं रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन असांखे आगाही कई आहे, ॿुधायो आहे त कहिड़ी तकलीफ़ कहिड़े सबब जे करे ईंदी आहे। क़ुरान मजीद में त मुतलिक़ रब फरमायो न त जेका तकलीफ़ अचे थी तव्हांजे बदअमलनि जी शामत आहे, पर कहिड़े बदअमल जे करे, कहिड़ी शामत, कहिड़े गुनाह जे करे कहिड़ी मुसीबत ईंदी आहे, उन जी निशानदही रसूल अकरम हादी आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमाई आहे। ॿुधो, इमाम तबरानी मजम कबीर में, इमाम मुनज़री तरग़ीब तरहीब में ही रिवायत हज़रत अब्दुल्ला बिन अब्बास रज़ियल्लाहु तआला अन्हु खां आंदी आहे। हबीबन फरमाया त ख़म्सुन बिख़म्सिन, पंजनि शयुनि जे एवज़ पंज शयूं ईंदियूं आहिनि, पंजनि गुनाहनि जे करे पंज सज़ाऊं ईंदियूं आहिनि। क़ालू या रसूलल्लाह वमा ख़म्सुन बिख़म्स। सहाबा किराम अर्ज़ कयो या रसूलल्लाह, उहे पंज कहिड़ियूं शयूं आहिनि जंहिंजे करे पंज सज़ाऊं ईंदियूं आहिनि। क़ाल मा नक़द क़ौमुन अल अहद इल्ला सुल्लित अलैहिम अदुव्वुहुम। जेका क़ौम पंहिंजा अहद ऐं मुआहिदा टोड़ींदी आहे, उन्हनि जे मथां उन्हनि जा दुश्मन मुसलत कया वेंदा आहिनि। वमा हकमू बिग़ैर मा अंज़लल्लाह इल्ला फशा फीहिमुल फ़क़्र। अल्लाह जे दीन ऐं शरई हुदूद खे छॾे ऐं पंहिंजा कानून उहे माण्हुनि पंहिंजा लागू कंदा आहिनि, जॾहिं पंहिंजा ठाहियल कानून लागू कंदा आहिनि, अल्लाह ताला जल्ल शान जे जोड़ियल कानून खे छॾे ॾींदा आहिनि, त अल्लाह ताला उन्हनि में मिसकीनी में उन्हनि खे मुब्तला कंदो आहे। वला ज़हरत फीहिमुल फ़ाहिशतु इल्ला फशा फीहिमुल मौत। जंहिं क़ौम में बदकिरदारी, ज़िनाकारी आम थींदी आहे, उन क़ौम में मौत आम थींदो आहे। मौत यानी अहिड़ी बीमारी जंहिंमें मौत घणो थी वञे, अहिड़ी बीमारी जो सबबु ज़िनाकारी, बदकिरदारी हूंदो आहे। जॾहिं कंहिं क़ौम में ज़िना घणी थी वेंदी आहे, अल्लाह ताला जल्ल शान उन में मौत घणो मुसलत कंदो आहे। अॻिते साईं फरमाइनि था वला तफ़फ़ुल मिक्याल इल्ला मुनिउन नबात व उख़िज़ू बिस्सिनीन। जेका क़ौम माप ऐं तोर में खोट कंदी आहे, उन्हनि ते सला ॼमण बंदि थी वेंदा आहिनि, उन्हनि खे ॾुकर में मुब्तला कयो वेंदो आहे, यानी उन जे माशी गुज़रान खे तंग कयो वेंदो आहे। वला मनो ज़कात इल्ला हुबिस अनहुमुल क़तर। हबीबन करीमन फरमायो त जेके माण्हू ज़कात ॾियणु बंदि कंदा आहिनि, उन्हनि ते अल्लाह ताला मींहं रहमत जो वसाइणु बंदि करे छॾींदो आहे। अॼु ही जेका कोरोना जी सूरत में मौत मार बीमारी पैदा थी आहे, जंहिंमें न सिर्फ़ पाकिस्तान पर पूरी दुनिया मुब्तला थी चुकी आहे, इन बीमारी जो सबबु अल्लाह जे रसूल असांखे ॿुधायो आहे त जंहिं क़ौम में ज़िनाकारी घणी थी वेंदी आहे, उन क़ौम में मौत मारी घणी थींदी आहे। ॿी हदीस पाक आहे, इमाम तबरानी मजम कबीर में आंदी आहे, इमाम हाकिम शहीद पंहिंजे मुस्तदरक में रिवायत आंदी आहे। हबीबन फरमायत इज़ा ज़हर ज़िना वर रिबा फी क़रियतिन फ़क़द अहल्लू बिअनफुसिहिम किताबल्लाहि अज़्ज़ वजल।
जंहिं क़ौम में ज़िना ऐं व्याज घणो थींदो आहे उहा क़ौम पंहिंजे लाइ अलाह जे अज़ाब खे हलाल करे छॾींदी आहे। यानी उन्हनि माण्हुनि जे मथां अलाह जो अज़ाब अची कड़कंदो आहे जंहिं क़ौम में ज़िनाकारी ऐं जंहिं क़ौम में व्याज घणो थी वेंदो आहे। अॼु अलाह पनाह में रखे असांजी क़ौम या दुनिया जे अंदरि बदकिरदारी, बदफ़ैली, फ़हाशी, उरियानी आम थी वई आहे। रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त इन बदकारी जे करे अल्लाह तबारक व तआला जल्ल शान उन्हनि ते अहिड़ी बीमारी मुसलत कंदो जंहिंमें मौत मारी घणी थींदी। अॼु असां ॾिसूं था हीअ जेका कोरोना जी बीमारी आई आहे इहा अहिड़ी मुहलिक बीमारी आहे, विचड़ंदड़ बीमारी आहे जेका हिक खां ॿिए में, ॿिए खां टे में मुंतकिल थी रही आहे। ऐं जेकी फ़ुक़हा ताऊन जे बारे में जेका तारीफ़ कई आहे त ताऊन छाखे सरबो आहे, उहे सभु अलामतूं हिन कोरोना वायरस जे बीमारी में नज़र अची रहियूं आहिनि। अरबी लुग़त जे इमामनि जीअं अल्लामा इब्न असीर, इब्न मंज़ूर, मिसबाहुल मुनीर वारो या जोहरी, इब्न मुलक्कन, किरमानी, कुर्तबी, दाऊदी, फ़िरोज़ाबादी, आइनी, इन्हनि सभिनी अइम्माए लुग़त इन्हनि फरमायो आहे त ताऊन अहिड़े मर्ज़ खे चइबो आहे जेको आम बीमारी फैलिजी वञे ऐं घणो जंहिंमें मौत थिए। इन बीमारी खे शरअन ऐं लुग़तन ताऊन सरबो आहे या उनजो ॿियो नालो वबा बि चयो वेंदो आहे। त हिन बीमारी खे अरब ऐं अजम जे उलमा वबा करार ॾिनो आहे ऐं ताऊन करार ॾिनो आहे। इहे ॿई तारीफ़ूं, वबा जी तारीफ़ ऐं ताऊन जी तारीफ़ हिन बीमारी सां मिले थी। रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो आहे त जॾहिं क़ौम जे अंदरि ज़िनाकारी घणी थींदी आहे त उन में ताऊन जी बीमारी में अलाह ताला उन्हनि खे मुब्तला कंदो आहे। अलाह साईं जल्ल शानो पनाह में रखे। अॼु आचर जो ॾींहुं 5 अप्रैल 12:56 ते हिन वक़्तु जेका पोज़ीशन आहे त पूरी दुनिया जे अंदरि 12,03,428 माण्हू हिन बीमारी में मुब्तला आहिनि ऐं जंहिं मंझि 64,754 माण्हू हिन वक़्तु दुनिया में मरी चुका आहिनि ऐं 2,46,803 माण्हुनि खे अलाह साईं सिहत बि ॾिनी आहे, हिन बीमारी मज़ा चङा भला थी चुका आहिनि। ऐं अजीब ॻाल्हि इहा आहे त हिन बीमारी जे अंदरि जेके दुनिया जे अंदरि वॾे खां वॾा ताक़तवर टेक्नोलॉजी वारा मुल्क आहिनि, जन वटि ज़बरदस्त फ़ौजूं आहिनि, जन वटि दुनिया जी जदीद मशीनरी आहे ऐं उहे 5 मुल्क ख़ासि तरह जेके अक़वाम मुतहिदा जा मुस्तक़िल मेंबर आहिनि, अमरीका, चीन, जर्मनी, फ्रांस, इटली, जेके दुनिया जा जदीद पावर लेखिया वेंदा आहिनि, उहे वधीक हिन मर्ज़ में मुब्तला थी चुका आहिनि। इहा इबरत न आहे। अॼु के माण्हू एतिराज़ कनि था त भई पीर फ़क़ीर किथे आहिनि, उन्हनि जूं दुआऊं किथे आहिनि। गौर सां ॿुधो, अमरीका जे अंदरि जेको पहिरियों केस कोरोना जो ज़ाहिर थियो ऐं पाकिस्तान जो जे अंदरि जेको पहिरियों केस ज़ाहिर थियो उनजी तक़रीबन तारीख़ हिकिड़ी हुई, जंहिं ते अमरीका में बि पहिरियों केस ज़ाहिर थियो ऐं पाकिस्तान में बि ज़ाहिर थियो। पर तव्हां अंदाज़ो लॻायो त हिन वक़्तु अॼोके ॾींहं में हिन टाइम में अमरीका में 3,11,637 माण्हू मुब्तला थी चुका आहिनि। 3,11,000। ऐं जॾहिं त पाकिस्तान में हिन वक़्तु सिर्फ़ 2,880 माण्हू मुब्तला आहिनि। इहो फ़र्क़ु न आहे? इहा इबरत न आहे? थोरो गौर कयो। साॻी तारीख़ ते जंहिंमें अमरीका मुब्तला थियो उन साॻी तारीख़ ते पाकिस्तान बि मुब्तला थियो,
पर हिन वक़्तु अमरीका में जेतिरा माण्हू मुआ आहिनि उन्हनि जो तादादु 8,454 आहे ऐं पाकिस्तान में जेके माण्हू मुआ आहिनि उन्हनि जो तादादु सिर्फ़ु 45 आहे। किथे 8,000 किथे 45। इहो अलाह जे बाननि जे दुआउनि जी तासीर आहे। अल्लाह ताला जल शानो अञा मज़ीद पाकिस्तान जे मथां रहम करम फरमाईंदो। ऐं रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो आहे त ताऊन अल्लाह ताला जल शानो जो अज़ाब हुयो जेको तव्हां खां अॻियुनि क़ौमुनि मंझां कन क़ौमुनि जे मथां अल्लाह ताला जल शानो उहो अज़ाब नाज़िल कयो। इन हाद ताऊन रिजसुन, हबीबन फरमायो त ही ताऊन अल्लाह ताला जो अज़ाब आहे ऐं उन अज़ाब खे अल्लाह ताला पंहिंजे बेफ़रमान बाननि ते नाज़िल फरमायो। ऐं ॿी हदीस पाक में आहे रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो इन हादल वबा रिजसुन अहलक अल्लाहु बिही बादल उमम, ही जेको ताऊन आहे वबा आहे इहा अल्लाह ताला जो अज़ाब आहे जेको तव्हां खां अॻियुनि कन क़ौमुनि खे अल्लाह ताला इन में मुब्तला कयो हुयो। हबीबन करीमन फरमायो त इहो ताऊन सैयदा आयशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह ताला अन्हा खां मरवी हदीस आहे। साईं फरमाइनि था त ताऊन अज़ाब हुयो जेको अल्लाह ताला अॻियुनि क़ौमुनि ते नाज़िल फरमायो, पर इहो ताऊन मुंहिंजी क़ौम में मुंहिंजी उम्मत में अगरि अचे त इहो रहमतुल लिल मुमिनीन, मोमिननि जे लाइ इहा अल्लाह जी रहमत आहे। अजीब ॻाल्हि आहे त ताऊन में मुस्लमान बि मुब्तला थी सघे थो, काफ़र बि मुब्तला थी सघे थो। साईं फरमाइनि था त इहा ताऊन जी बीमारी काफ़र जे लाइ अल्लाह जो अज़ाब आहे ऐं मोमिन जे लाइ अल्लाह जी रहमत आहे। अगरि काफ़र इन ताऊन में मरी वञे त उहो जहन्नम जो ॿारनि आहे, अगरि मोमिन इन ताऊन में मरी वञे त उन जे लाइ शहादत जो दर्जो आहे, उन जे लाइ जन्नत जो वाइदो आहे। मुस्लमानों, हीउ अजीब अल्लाह ताला जो फ़ैसिलो आहे त मुब्तला ताऊन में मुस्लमान बि थींदो, काफ़र बि थींदो, पर काफ़र जे लाइ इहो ताऊन अल्लाह जो अज़ाब हूंदो ऐं मोमिन जे लाइ इहो ताऊन अल्लाह जी रहमत हूंदो। अगरि उन में को मुब्तला थी वियो त उन खे घबराइणु न खपे। अगरि इन में उहो चङो भलो थी वञे त इहो गाज़ी जो दर्जो रखे थो। अगरि इन ताऊन में उहो मरी वञे, इन कोरोना वायरस में को मुस्लमान मरी वञे त इहो उन जे लाइ शहादत जो मौत आहे। हबीबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो त जॾहिं कंहिं क़ौम जे अंदरि ताऊन जी बीमारी अची वञे त उन्हनि खे पंहिंजे रब ॾे मुतवजह थियणु खपे, पंहिंजे अल्लाह जे दर ते माफ़ी तलब थियणु घुरिजे। ऐं ताऊन जी बीमारी या कोरोना जी बीमारी जंहिं बि शहर में अचे उन जे लाइ शरीयत पाक कुझु क़वाइद ऐं ज़वाबित ऐं कुझु एहतियात आहिनि जेके मुक़ररु फरमाया आहिनि। हबीबन करीमन फरमायो आहे त जॾहिं कंहिं क़ौम जे अंदरि या कंहिं शहर जे अंदरि ताऊन जी बीमारी अची वञे, हीअ हदीस आहे सही मुस्लिम जे अंदरि हज़रत साद रज़ी अल्लाह ताला अन्हु खां रिवायत आहे इदा समेतुम बिताऊन बे अर्दिन फला तदखुलूहा, जॾहिं तव्हां ॿुधो त कंहिं क़ौम में कंहिं शहर में कंहिं ज़मीन ते ताऊन जी बीमारी आई आहे फला तदखुलूहा, तव्हां उन में दाख़िल न थियो, उन शहर में न वञो जिते ताऊन जी बीमारी आयल आहे। वइदा वक़ा बे अर्दिन वअंतुम बिहा फला तख़रुजू मिनहा, पर जंहिं शहर में तव्हां मौजूदु आहियो अगरि उन शहर जे अंदरि ताऊन जी बीमारी अची वञे त तव्हां उन खां ॿाहिरि न निकिरो। जंहिंखे हींअर जदीद इस्लाह में लॉकडाउन सॼियो थो वञे या स्पेसिफिकेशन आइसोलेशन जंहिंखे सॼियो थो वञे, अॼु जदीद डॉक्टरी टर्म्स आहिनि त तव्हां ही एहतियात कयो। अजीब ॻाल्हि आहे त असांजे रसूल सोणे महबूब मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन
अॼु खां 1400 साल अॻु में आइसोलेशन, स्पेसिफिकेशन ऐं इहो करंटीन जेको अॼु लफ़्ज़ इस्तेमालु कयो थो वञे, इन जी तालीम रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन असांखे अॻु में ई ॾेई चुका आहिनि। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन करंटीन जो तसव्वुर ऐं तख़य्युल इहो अॼु जो न आहे, पर रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ख़ुदि बयानु फरमायो आहे त जॾहिं कंहिं शहर जे अंदरि ताऊन आयल आहे, कोरोना वायरस जहिड़ी का बीमारी आयल आहे, त तव्हां उन शहर में न वञो, ऐं जेकॾहिं तव्हां उन शहर में मौजूदु आहियो त उन शहर खां ॿाहिरि न निकिरो, यानी लॉकडाउन कयो, तव्हां ॿाहिरि न निकिरो, खिल्त मिल्त न थियो, हिक ॿिए सां घणी मेल मुलाक़ात न कयो, छो त इहा बीमारी फैलाव करे थी त मतां चङा भला बि उन में मुब्तला थी वञनि। ॾिसो, हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन जे दौर में हिकु विचड़ंदड़ बीमारी हुई जंहिंखे सॾींदा हुआ कोड़, चमड़े जी बीमारी हुई। उहा हिकिड़े खां ॿिए में, ॿिए खां टे में मुंतकिल थींदी हुई। हदीस पाक आहे सही मुस्लिम जे अंदरि, ऐं इब्न अबी शैबा रिवायत कई आहे, इमाम बैहकी रिवायत आंदी आहे त अन अम्र इब्न शरीदिन अन अबीह क़ाल कान फी वफ़द सक़ीफ़िन रजुलुन मजज़ूमुन फ़अरसल इलैहि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन्ना क़द बायअनाक फ़र्ज। कबीले बनु सकीफ़ जो वफ़द रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन सां बैत करण जे लाइ, मुलाक़ात करण जे लाइ आयो। उन वफ़द जे अंदरि हिकिड़ो माण्हू हुयो जंहिंखे कोड़ जी बीमारी हुई, इहा विचड़ंदड़ बीमारी हुई। रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन बाक़ी सॼे वफ़द सां हथ मिलायो, मुसाफ़ो कयो, उन्हनि सां साईं जन गुफ़्तगू फरमाई, उनखे पंहिंजे क़रीब आंदो। पर जंहिं माण्हू खे उहा कोड़ जी बीमारी, उहा विचड़ंदड़ बीमारी हुई, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन उन जे लाइ फरमाए त फ़र्ज, तूं मोटी वञ, इन्ना क़द बायअनाक, असां तुंहिंजी बैत वठी छॾीसीं, तुंहिंजी बैत थी वई। रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन उन सां हथ न मिलायो, पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जन उनखे पंहिंजे क़रीब न कयो। दरअसल इहा उम्मत जे लाइ तालीम हुई। छा असां मज़ा केरु आहे छा जेको रसूलुल्लाह खां वधीक अल्लाह जे मथां भरोसो रखण वारो हुजे? रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जो इहो अमल उम्मत जे लाइ तालीम हुई त तव्हां जंहिं माण्हू खे इहा बीमारी आहे उन खां हज़र कयो, उन सां वेझे वञण खां, उन सां हथ मिलाइण खां परहेज़ कयो। ऐं ॿी हदीस पाक में आहे, मुस्नद अहमद बिन हंबल मजमू ज़वाइद में, मुस्नद अबू याला में, अल मुस्नदुल जामे में हज़रत मौला अली शेर जली हैदर करार असदुल्लाह अल गालिब सैयदना अली बिन अबी तालिब रज़ियल्लाहु तआला अन्हु का मरवी हदीस आहे। हबीबन करीमन फरमाया त ला तुदीमुन नज़र इलल मजज़ूमीन, तव्हां जंहिंखे कोड़ जी बीमारी आहे उन्हनि खे चिताए न ॾिसो। जंहिं माण्हू खे बीमारी, विचड़ंदड़ बीमारी आहे, मसलन जीअं कोरोना वायरस आहे, साईं फरमाइनि था त ला तुदीमुन नज़र, उनखे चिताए गौर सां उन ॾे वरी वरी न ॾिसो। वइज़ा कल्लमतुमूहुम फलयकुम बैनकुम व बैनहुम क़ीद रुम्ह, साईं फरमाइनि था जॾहिं तव्हां अहिड़े माण्हू सां ॻाल्हायो त उन माण्हू जे ऐं तव्हां जे विच में नेज़े जेतिरो मुफ़ासिलो हुजे। हिकिड़ो नेज़ो 5 फुट 6 फुट 7 फुट जो थींदो आहे। साईं फरमाइनि था त जॾहिं तव्हां अहिड़े वायरस वारे माण्हू सां ॻाल्हायो था त तव्हांजे ऐं उन माण्हू जे विच में घटि 6-7 फुट जो मुफ़ासिलो हुजणु खपे, उन्हनि खे चिताए बि न ॾिसो। इहा तालीम आहे जेका रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ॾिनी आहे। ऐं साईं फरमाइनि था व फिर मिनल मजज़ूम कमा तफिर मिनल असद, हीअ हदीस सही बुखारी जी हदीस आहे। साईं फरमाइनि था त कोड़ वारे माण्हू खां ईअं भॼो जीअं शींहं खां भॼंदा आहियो। इहो छा आहे? हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन इहा तालीम ॾिनी न त जंहिं माण्हू खे अहिड़े क़िस्म जी विचड़ंदड़ बीमारी आहे उन खां ईअं भॼो जीअं शींहं खां भॼबो आहे। इहो एहतियात हुयो जेको अल्लाह जे रसूल असांखे सेखारियो। ऐं ॿी हदीस आहे मुस्नद अहमद बिन हंबल में, माजम कबीर तबरानी में, हज़रत अब्दुल्ला बिन अब्बास रज़ियल्लाहु तआला अन्हु फरमाए थो
तो मुझे आका मदनी मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया त ला तुदीमू इलल मजज़ूमीन अन नज़र, कोड़ वारनि खे चिताए गौर सां न ॾिसंदा कयो, उन्हनि जे क़रीब न वेंदा कयो, उन्हनि खे चिताए न ॾिसंदा कयो। छो त इहा वायरस जेको अॼु डॉक्टर चवनि था त जेकॾहिं कंहिंखे वायरस लॻल आहे त हुनजे क़रीब न वञो, उहो जेकॾहिं छिक ॾिए थो या खंघे थो या वात जो पाणी ॿाहिरि कढे थो, उन खां एहतियात कयो। असुल में इहा सारी तालीम असांजे तबीब आज़म हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सेखारियल आहे। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाइनि था त उन्हनि माण्हुनि खे चिताए न ॾिसो, उन्हनि खां ईअं परे भॼो जीअं शींहं खां परे भॼिबो आहे। ऐं टीं हदीस आहे जेका कंज़ुल उमाल में आहे, सुबुलुल हुदा व रशाद में आहे, सीरत हलबिया में आहे, इमाम अबू नुएम इस्फहानी तिब्बुन नबवी में इहा रिवायत आंदी आहे। हज़रत अब्दुल्ला बिन अबी औफ़ा रज़ियल्लाहु तआला अन्हु रिवायत फरमाए थो त मदीने वारे साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त कल्लिमिल मज़ूम व बैनक व बैनहु क़ीद रुमहिन औ रुमहैन, जॾहिं तव्हां कंहिं कोड़ वारे माण्हू सां मजबूरन ॻाल्हायो त तव्हांजे ऐं उन माण्हू जे विच में हिकु नेज़े या ॿिनि नेज़नि जेतिरो मुफ़ासिलो हुजणु खपे, यानी 7 फुट या 14 फुट परे थी, पोइ अहिड़े वायरस वारे माण्हू खां एतिरो परे थी पोइ हुन सां ॻाल्हायो। मुमकिन आहे उनजी उहा बीमारी जा वायरस तव्हां ॾे न मुंतक़िल थी वञनि। इहा एहतियात जी तालीम आहे जेका मदीने वारे साईं फरमाई। ऐं हिंदुनि जो नज़रियो हुयो, ही ॻाल्हि क़ाबिल तवज्जो आहे, गौर सां ॿुधण जी आहे। हिंदुनि जो नज़रियो हुयो त के बीमारियूं उहे देवी ऐं देवता वांगुरु उनखे पूॼींदा हुया ऐं उन्हनि खे बज़ाते ख़ुदि उहे असर अंदाज़ थियण वारी शइ सम्झंदा। जीअं असांजे हिते बरे सग़ीर में हिंदू रहंदा हुया, उन्हनि हिंदुनि जो नज़रियो हो त माता जी बीमारी जेका आहे इहा देवी आहे, देवता ऐं देवी, इहा देवी आहे ऐं इहा रुसी पवंदी आहे त मुल्क खे तबाह ऐं बर्बाद कंदी आहे, इहा परची पवंदी आहे त मुल्क में अमुन ऐं सुकून अची वेंदो आहे। पोइ जॾहिं इहा माता जी बीमारी बि विचड़ंदड़ आहे, पोइ जॾहिं इहा बीमारी ज़ाहिर थींदी त पोइ हिंदू पूॼा पाठ कंदा हुआ, चवंदा त इहा नाराज़ न थी पवे, ऐं इहा राज़ी हूंदी त असांजे लाइ ख़ैर बरकत हूंदी, इहा नाराज़ थी पवंदी त असांजे लाइ नुक़सानु थींदो। उहे उन बीमारी खे बज़ाते ख़ुदि हिकिड़ी कुवत ऐं ताक़त सम्झी उन खां एहतियात कंदा हुया। रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन इन मुशरिकाना तसव्वुर जी पाड़ पटींदे रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त ला अदवा वला तीर वला हाम वला सफर वला नव वला गूल वला, साईं फरमाइनि था त इहा जेका तव्हां चओ था त बीमारी पाण मुरादो कंहिंखे लॻे थी, ईअं न आहे। बीमारी अचे थी बिइज़्निल्लाह, अल्लाह जे इज़्न सां, अल्लाह जे कुवत, अल्लाह जे कुदरत सां। इहा बीमारी बज़ाते ख़ुदि विचड़ंदड़ न हूंदी आहे। ला अदवा जो मक़सदु इहो आहे त बीमारी बज़ाते ख़ुदि विचड़ंदड़ न हूंदी आहे, हिक खां ॿिए में पाण मुंतक़िल न थींदी आहे, पर इहो इज़्न अल्लाह जे तरफ़ां हूंदो आहे। जॾहिं अल्लाह जे तरफ़ां हुजे त पोइ उहा पखिड़िजी बि सघे थी, ॿिए ते असर अंदाज़ बि थी सघे थी। इन जे लाइ अॻिते साईं करीमन फरमायो ला यूरिदु मुमरिदुन अला मुसह, बीमार माण्हू सेहतमंद माण्हू जे मथां वारिद न थिए, यानी अहिड़ो माण्हू जंहिंमें विचड़ंदड़ बीमारी आहे उहो सेहतमंद माण्हुनि जे विच में न अचे। जंहिंखे कोरोना वायरस लॻल आहे उनखे तव्हां चङनि भलनि माण्हुनि जे विच में न आणियो, मुमकिन आहे इहा बीमारी ॿियनि खे लॻी पवे। ऐं इहा बीमारी बज़ाते ख़ुदि असरअंदाज़ थियण वारी न आहे, पर अल्लाह जे अमर सां असरअंदाज़ थियण वारी आहे। इन जे करे रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन इन बीमारी खां, विचड़ंदड़ बीमारी खां एहतियात करण जो अमर फरमायो। ऐं जॾहिं कंहिं शहर में इहा बीमारी अची वञे त उन शहर वारनि खे रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन एहतियात करण जो अमर फरमायो। अॼु असां वटि जेको हुकूमत पाकिस्तान ऐलान कयो आहे, लॉकडाउन कयो आहे, कुझु माण्हू इन ते नाराज़ बि आहिनि, चवनि था त ईअं न थियणु खपे, पर हुकूमत जेकी कुझु इक़दामात खयां आहिनि उहे असांजे फ़ाइदे जे लाइ आहिनि, असांजे नुक़सान में न आहिनि।
असांखे खपे त हुकूमत जा जेकी क़वानीन उन्हनि जारी कया आहिनि उन्हनि जे मथां अमल पैरा थियूं, इन्हनि में असांजो पंहिंजो फ़ाइदो आहे। जेकॾहिं फ़र्ज़ु कयो हिकिड़े शहर में हिकिड़ो माण्हू कोरोना जो मरीज़ अची थो वञे, उहो सरेआम बाज़ार में घुमंदो या मस्जिद में अची उते वुज़ू कंदो ऐं सिफ़ में बि माण्हू निमाज़ गॾिजी पढ़ंदो त उन जा असरात उहे ॿियनि ताईं मुंतकिल थींदा। असांजे नबी त असांखे फरमायो आहे त इन खां 7 फुट 14 फुट परे थी इन सां गुफ़्तगू कयो न। आइसोलेशन जो त रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ख़ुदि असांखे अमर फरमायो आहे न। तंहिंजे करे असांखे हुकूमत जे कानूननि ते अमल करण जी हिन वक़्तु अशद ज़रूरत आहे त असां एहतियात इख़्तियार कयूं ऐं जेकॾहिं अहिड़े दौर में अहिड़ी मुश्किल हालात में तव्हां घर में निमाज़ पढ़ो था त तव्हांखे जमायत सां निमाज़ पढ़ण जो अजर ऐं सवाब मिलंदो। इन में तव्हां बिल्कुलु बेफ़िक्र थियो त असां मस्जिद खां रहिजी विया आहियूं या ॿाहिरि निकिरण खां रहिजी विया आहियूं, इहो असांजे लाइ हिकिड़ो ॾुखियो मरहलो आहे। बराबरि ॾुखियाई आहे, बराबरि इंसान खे इहा तकलीफ़ ज़रूरु थिए थी, पर इन में असांजो फ़ाइदो आहे। ऐं जेकॾहिं तव्हां घर में निमाज़ पढ़ो था हिन मजबूरी जे हालत में त तव्हांखे जमायत जो अजर ऐं सवाब घर वेठे निमाज़ पढ़ण में ई मिलंदो। इन में तव्हांजो नुक़सानु कोन्हे, तव्हांजे लाइ फ़ाइदो आहे। तंहिंजे करे मां सभिनी मुस्लमाननि खे गुज़ारिश कंदुसि त उहे हुकूमत जे खयल क़दमनि जी हिमायत कनि ऐं उन ते अमल पैरा थियनि। ऐं असांजे वज़ीर आज़म हिकिड़ो टास्क फोर्स ठाहियो आहे ऐं हिकिड़ी जमायत जोड़ी आहे जेके माण्हुनि खे हली वञी मदद कंदा ऐं माण्हुनि खे हली वञी घर वेठे मानी टुकुर पहुचाईंदा, ख़िदमत ख़ल्क़ कंदा। मां पंहिंजे मुरीदनि खे, पंहिंजी जमायत खे अर्ज़ु कयां थो त तव्हां सभई उन जा मेंबर बणिजी वञो, मुस्लमाननि जे लाइ मददगार बणिजी वञो। हीउ वक़्तु हमदर्दी जो आहे, हिक ॿिए जी मदद करण जो आहे, हिक ॿिए सां ग़मख़्वार मददगार थियण जो वक़्तु आहे, हमदर्दी जो वक़्तु आहे। तव्हां ॿियनि जे लाइ ग़रीब मिसकीन जेकी ॾियाड़ी जा मज़दूर आहिनि उन्हनि खे हींअर शदीद मुआशी तंगी ऐं बहरान आहे, उन में तव्हां पंहिंजे भाइरुनि जा मुस्लमाननि जा मददगार बणिजी वञो, बल्कि आलम इंसानियत जा मददगार थियो। को बि इंसान जेकॾहिं कंहिं तकलीफ़ में आहे त तव्हां उन्हनि जी मदद कयो, अलाह साईं तव्हांजी मदद कंदो। अलाह साईं जल शानो खां घणी दुआ घुरो, राति जे पोएं हिसे में दुआ रद्द न थींदी आहे। दुआ घुरो त अलाह ताला हीअ मर्ज़ लाहे, हीअ बीमारी हटाए। अलाह ताला मुस्लमाननि जे मथां ऐं पूरे इंसान ज़ात जे मथां हीअ ॾोझरो, हीअ तंगी, हीअ तकलीफ़ दूर फरमाए। अलाह ताला सिहत, अमुन ऐं इत्मीनान नसीब फरमाए। दुआऊं तक़दीरुनि खे मेटाईंदियूं आहिनि। अदुआ सिलाहुल मोमिन, दुआ मोमिन बाने जो हथियार आहे। दुआऊं घुरो, अलाह ताला हिन आफ़त खे, हिन शामत खे, हिन बीमारी खे दूर फरमाए ऐं ग़रीबनि जी मदद कयो। अल्लाह तबारक व तआला जल शानो शाल असां सभिनी खे सुहिणे हबीब जी ॾसियल तालीम ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। वमा अलैना